सुनी ले सबे हर ब्यास चाचा गावे ले लेकिन एगो रुआ कहानी ना सुन ले होके कि थावे में माई ओइली इवर बोले जान में थावे माई ओइली तो रहसु जी बोलौले तो ओइली आ उनकर विनाश मनोहर सिंह राजा के तो हम थावे वाला माई के कहानी गावे जा रहे हैं। हाय देखिए तनी हम सोचे तन दोनों हो जाए तो ठीक रहल। हाँ तनी भजन हो जाओ तनी लयदारी हो जाओ एगो भजन एगो लयदारी तो ठीक रही। हम छोटे कहानी गाओ तनी थावे वाली माई के ओकरा बाद लयदारी हम गाई कैसे कहे के बाद वही बड़ा के बात हो जाओ ना मेरा रहसु गुरु कतरा काटी कतरा काट के ले आके अब बाप से दौरी कराई मुनेसरा धान गिरे। लेकिन एगो बात भाई भैया कुचुरा केहू के छोड़ले नहीं खसो कुचुरा ला गई जवन हजाम घर में आवे उ देखलो ओकरा ई हो गई दादा ई तो कतरा काट के आई रहसुआ मुनेसरा धान झारता आई मार भात खात हमनी के खाही के नहीं के मिलत वो जा ई बात जाके राजा घर हजाम जना दहलस जाके करस के राजा एगो अचरज देखनी हां कौन अचरज अचरज उहे बा कि बारे दिन रहसु गुरु कतरा काटा तारे मनेसरा धान बाग से दौरी करा के घर में थक थक लगल बड़े बढ़िया सामान ठाट से खाता रहे और ओरा पूछी जे वो जह का है कहले कि जो जाके बोला के ले हमर लगे आ बोला के लिया के हाजिर कर ओने से चलल बड़े हजाम कैसे कहता रे उहे लगल भाई लो कि चलत में बानिए रामा अरे रहसु के नगरिया चलत में बानिए रामा रहसु के नगरिया राजा जी बोलवले बड़े रहसु के बोलवले बारे घर होरा एकिया हो रहसु रहसु चलत में बनिए रामा रहसु के नगरिया रे रहसु के नगरिया हो राजा देव लवले दरबार हो राजा देव लवले दरबार हो राजा दरबार में बोलौले बड़े रहसु गुरु हाथ जोड़ के गइल बड़े आ जाके कहता कि महाराज का गलती हो गइल हमरा से का कमी हो गइल हमरा से आज हमरा के दरबार में बुलावल बा हुजूर का गलती बा कहले हमरा से तहरा से कोनो गलती नहीं का भाई गलती है बा कि तू इतना बड़ा काम घर में करत रह तू जनौलो कहे ना हमरा से हमरे राजपाट में रह के आप बात तू छुपौले बड़ो काहे का बात बा कहले बड़े कि देखी हम माई के बोल पर हम मनेसरा धान गिराइले कतरा में से अब बाग में से दौरी कराइले अब एकरा अगर हम का बताई कहले बड़े कि ना कोनो वजह बा अगर वजह ना रहे तो ले हम खतरा काट के तनी दौरी कराई देखी धान गिरता तो जकर लगे सत्य रही चाचा जी सत्य से गलतियों काम सही हो जाता तो उनका लगा तो अहंकार भरल रहे जैसे कि हमरा देवर के लगे अहंकार भरल बा
ई मत सोचिए कि मेहरारू से दो गोला लड़ खतरा की ए दू जानी बलिया में हो गइल बालो दू जानी है ने हो गइल बालो 50 जानी हुई है निर्मला यादव कबो ना हुई है। पूछी कैसे कि जौना स्त्री पर पति के हाथ ना होके महतारी बाप के हाथ ना होके सास ससुर के हाथ ना होके बेटा बेटी के हाथ ना होके वो काम कभी सफल नहीं होता। हमारे ऊपर सबका सपोर्ट है, पूरा ससुरा पूरा सपोर्ट है। तब आज निर्मला यादव लिखल बड़ी 19 तारीख के आज ये एक बार 6 तारीख के घर 6 तारीख ले प्रोग्राम बा निर्मला यादव के। आप पहले का प्रोग्राम ही है के बाद कहा था नहीं कि महीना में 1500 गाइए ले ले, अगर 10,000 12,000 में गावे का रहित नो तो 35 गो गाली थी। महीनवा में 5 गो दिन में अपना बहन की से लिए थी का मान ली 30 दिन का महीना होला या 30वां महीना होला तो कहता नहीं कि 30 दिन हम 35 दिन गई थी पागल ब्यास। एक कलाकार के नगरी है, कलाकार के नगरी में रहुआ झूठ बोला नहीं सच्चाई बोली तो सुन ला। हम चाहत नहीं कि लेडीज कलाकार हो खोलो जो हम बहुत जोड़ी बना ली तो नहीं लेडीज में, लेकिन ना ऐसा मिलत नहीं खेलो नहीं खेलो मिलत। हम चाहत नहीं ऐसे कि लता दीदी मर गई तो लता दीदी के नाम पर केहू होखे के चाहिए नो। अब हम कहें कि हम हई गाय या मर जेते लेके चल जाए ऐसा कलाकार के ना सोचे के चाहिए। भगवान कहते हैं कि जहां हम तहां हम नहीं और जहां कुमति तहां सुमति नहीं। हमार लगे अहंकार नहीं कि हम चाहत नहीं कि केहू होके तो कहा कहते ऐसा लड़किया जे ए गुरु जितने हमरा के चेलिन बना ली तो गजल गौनी तो दीवाना लिखाता और चेलिन बनाए तो का लिखाई आसाराम बापू साईं राम रामपाल बताइए शब्द बोलिए संहार के शब्द के हाथ न पाओ। एक शब्द करे आओ भी एक शब्द करे गाओ। अच्छा तो ई करो अरे देखे करी ये कहे कहां करल सियो माने यो केहू के बेटी बड़ी केहू के बहन बड़ी ओके घर रही जना देखिए आई बात रहुआ कहतनी और शब्द मन बोली हो मेहरारू लोग का कहिलो हैं ई सब बात मन बोली रहुआ। राजा मनन सिंह बुलौले बड़े हाथ जोड़ के गए बड़े अजाक रहे कि ना महाराज ऐसा कोनो बात नहीं खे कोई के घर चलियन बड़े फिर का करता हजमा न्योता भेजत रे राजा मनन सिंह कोनो अनुष्ठान चल रहले आ कहले कि ए हजाम ले जा गंगा माई के न्योता दे दिहा। लेकिन न्योता जा रहल बा हजाम बीच में जाके भेटाइल बड़े रह के गुरु कहले कि कहां जाता रहो तो जात नहीं राजा साहब न्योता भेजवले बड़े कहां भेजवले बड़े गंगा माई के कहले जे कार करो ना हमारे तो रुपया पैसा नहीं खे हई एगो पीपर के पतई बा एही पर लिख देतनी अपन नाम भाठा माटी से हई एक एगो सिक्का बले गंगा माई के दे दियो आ कह दिए कि रहसु दहले बाड़े। हजाम लेके चल दहले बा आ लेके गेल बा डगरी में कैसे गावता अरे भाई के डगरिया चल ले अब खुशबानी नु चाचा जी ठीक होता नु माने एमे अश्लीलता नहीं हो। अरे भाई के डगरिया चल ले अरे गंगा के किनारिया हो डगरिया धइल ना तो गइले गंगा के किनारिया हो डगरिया गंगा
के किनरिया हो डगरिया धइलना भाई के डगरिया चलले भाई के डगरिया चलले गंगा के किनरिया हो डगरिया धइलना जब रुकल जाला तब इनाम बोलल जाला गावे फिर में इनाम थोड़े बोलल जाला गइले गंगा के किनरिया हो डगरिया गइले गंगा के नगरिया हो किनरिया ओइ जा जाके किनारे जब नदी के किनारे जब पहुंचल बड़े राजा जौन बहलर ने चिट्ठी लिख के दे दहले कहले कि हई राजा साहब देले बनी इमनन सिंह राजा के चिट्ठी है हई गंगा माई चल गई है हई रहसला भेटाइल रास्ता में हई पीपर के पतई एगो सिक्का बा जब राजा के चिट्ठी जब देले गंगा माई ले लहली आ जब रहसु के एगो सिक्का पीपर के पतई जब फेंकले जब गंगा माई लहली तो चटाक से निकाल के कंगन ले जा दे दी हां लेके आ घरे आई पड़े आ ले आके आ दे दहले बड़े कहले बड़े कि बाहर रहसु गुरु तरह में का बा कि तार एगो सिक्का दहनी तो कंगन मिलल सोना के आ राजा साहब के कुछ ना ई बात जाके राजा के सामने फिर लहरा देले बहाजा हाथ जोड़ी गोड़ धरी करी परनमा भाई मन नदी के हम हो भवनवा हाथ जोड़ी पांव पड़ी करी परनमा आ राजा मनन सिंह के होई हम भवनवा आर कुछौ न मिलल राजा राजा तारा के कुछ ना मिलल है आर कुछ न मिलल राजा आर नेवता भेजल तू गंगा जी के जोड़ा लगाओ राजा दोनों रे कंगनवा डगरिया धइले अरे डगरिया धइले ना तो चलल गंगा के किनारे कहला बा कि राजा एक एक उपाय बजे कहीं जाके रहसुआ से कि कंगन जोड़ा लगवाबू ओकरा में सत होखे तो राजा फिर बोलवले बड़े आ फिर बोलवा के गए रहजू का बात बा कि तोर नेवता दहली तो कंगन दहली हमार नेवता तो कुछ ना दहली बात ना हो करे कि ना महाराज उजा तरे पता करे माने चिन्हवा दिए सा अपना पिए पड़ा बोलवा के कहले बड़े कि ना महाराज ई सब बात हम नहीं जानो पता ना काहे दहनी वहां के लेकिन सुनले बानी कि साच मन कठौती गंगा हम जौन भी नेवता दलर माई के सच्चा मन से दलर पैसा ना ले एगो सिक्का दलर नहीं हो
अब दहले बड़ी कंगना तक का करी हम ये बात कही के यही जा हमार कहानी रुक जाता।